प्यार में धोखा नहीं खे। ये दुनिया में माई से बड़ा आपका देख रेख करे वाला कोई नहीं खे। ये माई से बड़ा आपका सुरक्षा गार्ड कोई नहीं खे। यही लिए कहल गई का माई बात जग में बहार बा, माई बात जग में बहार बा, अरे माई बिनु केहू ना तुहारी बा। माई बात जग में बहार बा, अरे माई बिनु केहू ना तुहारी बा। माई बात जग में बहार बा, अरे माई बिनु केहू ना तुहारी बा। माई के रहला में हर चीज के मौज बा। बेटवा जहाँ मन करेला घूम लेला, बाबू तनी बेटी माई समझा ले। माई के रहला पे बेटा के कितना आजादी बा। बेटा अगर समय से पहले कमाए चल गई तो माई झगड़ा कर बैठी। बेटा के उम्र नहीं खे भई, बेटी के उम्र से पहले सगाई बाबू करे का तैयारी करे, माई झगड़ जाई। बेटी के उम्र नहीं खे भई, वो माई बिया जीवन बेटा कहीं से आवेला माई पेट टोवेले, अरे हमार लाल तार पेट सटल बा खैले नहीं खा। कहल जाला कि माई बेटा के पेट टोवेले, मेहरारू मर्द के जेब टोवेले। इतना अंतर होला माई मेहरारू में, यही खातिर कभी के लिखे के पड़ल माई बात जग में बहारी बा, अरे माई बिनु केहू ना तुहारी बा। माई बात जग में बहारी बा, अरे माई बिनु केहू ना तुहारी बा। माई बात जग में बहारी बा, अरे माई बिनु केहू ना तुहारी बा। इस सबसे सवाल बा दुनिया में जे बा, संसार में जे बा, यहाँ जे बैठल बा बिरहा सुने खातिर, ये सब बिरहा प्रेमी से ही सवाल बा। माई के कर्जा के भर ले बा या के भर पाई। माई के कर्जा तो श्रवण कुमार नहीं भर पौलन, फिर आप हम माई का कर्जा कैसे भरल जाई। पहली लाइन कभी लिखलन हो, अरे का देब माई के तू भेंट में, हेलो हेलो कहे अरे का देब माई के तू भेंट में, अरे का देब माई के तू भेंट में, आ 9 महीना रखली तू के पेट में। जवन माई हमके आपके 9 महीना पेट में रखेले, जवन माई 2.5 किलो 5 किलो 3.5 किलो 2 किलो का वजन 9 महीना ये पेटे में लेके ढोवेले, वही माई का कर्जा कोई कैसे भर पाई। माई का कर्जा कोई कहाँ चुका पाई। लोग कहेलन कि अमृत का धार कोई केतनो पियाई, एगो माई बिना कैसे करे जवा जुड़ाई। है भाई एगो माई बिना, कोई मर्दे की पेट पर 1 किलो का ईंटा अगर बांध दिहल जाए, आओ मर्दे से कहा जाए कि 2 दिन के लेके तो के ढोवे के बाद, तो तीसरका दिने मर्द के पेट का इलाज करावे के पड़ जाई। मर्द के खाना ना घोटाई, लेकिन उहे माई बा जवन माई हमार आपका वजन सहेले ढोवेले हर काम करेले। बतावल गई अरे का दिहल माई के तू भेंट में, 9 महीना रखली तू के पेट में। हेलो हेलो अरे उतरी ना ऐसने उधारी बा,
सुंदर लाइन लिखलन है। बेटा या बेटी के दर्द सह करके, प्रसव पीड़ा सह करके माई पैदा करेले। वो बेटा या बेटी के पोसे में, वो बेटा या बेटी के पाले में माई का कितनी दुर्गत होला। कहल गई अरे भेवल बिछावा न तो उठवली, आंसू खलरिया तुह के सुतवली। अचरा में ममता दुलारी बा, अरे माई बिनु केहू ना तुहारी बा। तीसरी लाइन में बतावल गई और पवली माई फल फूल मिठैया, आ कहे खई है हमरो कन्हैया। कहीं से कोनो चीज माई के मिलेला, माई ओके चोरा के रख दई। हमार बेटा आई घूम के कहीं से खा ले तो हम समझ ले कि खा लेनी। जब बेटा खा लेला तो माई के तसल्ली हो जाला, माई के लगेला कि बेटा खा लेलस तो हम खा लेनी। और वह बेटा जब जवान होला तो माइये बाबू से चोरी करेला। बाजारी से कोनो चीज लेके आई तो घर के पिछवाड़े से मेहरारू के मुकी में थमाई ले, खा ले या झिलिया चूल्हिया में डाल ले। माई देखी तो कुफुत कर दे। वही माई से हम आप लगीला चोरी करे, चूंकि चाही ना। कहल गई पवली माई फल फूल मिठैया, आ कोए खई है हमरो कन्हैया। लाली के यहारी में यहारी बा, और माई बिनु केहू ना तुहारी बा। आखिरी भाव में बतावल गई माई हर मुसीबत के अपने सर पर लेवे ले। माई हर लड़ाई के लड़े खातिर बेटा के संगे संगे खड़ा रहे ले। यही लिए आखिरी लाइन में लिखल गई और माई सर पलिहली आसमान के। खलाखिया जो तान के, माई सर पलिहली आसमान के। जब बेटवा छोट होला ए बाबू, केहू के लड़का से लड़ाई हो जाई, झगड़ा हो जाई,
चाहे गोली खेले में, चाहे गुल्ली डंडा खेले में, चाहे लट्टू नचावे में। तब कोई का लइका अगर मार देलस, लइका रोवत घरे चल गई। माई से जो झूठो का लहरिया देलस, मरले उहे रही। आ जो झूठो का कह दे कि फलाने का लइका मरले बा, तब माई तुरंते दुआरे पहुंच जाई, तोर लइका का सिंह भइल बा, तोरे लइका बाघ भइल बा, तोरे लइका ढेर मनबड़ भइल बा, मारता तू ही पीरा से पैदा कैले बाड़ी, संभार ले। इतना माई दुआरे पर चढ़ के कह के चली आई। बाकी वही जब मर्द लाठी लेके जाई तो मेहरारू कही कि मत जा हो राम जी, और मार दे कपड़ा फाट जाई हो राम जी। मेहरारू कही कि मत जा, लेकिन माई कही चल तनी हम देखी तक कैसे वो मार देलस। यही लिए कहल गई, अरे वही संग, अरे वही संग न केहू रखवारी बा, अरे वही संग न केहू रखवारी बा, अरे